का वो दाई, कहाँ हस? कहाँ हस वो? अई, का होगे रे, काबर चिल्लात हस? पैसा दे। काबर रे? दे ना वो। त काबर, बताबे? देबे कि नहीं दे पैसा? काली दे रहेंव ना 500, आज अउ मांगत हस? ते हा पैसा देबे कि नहीं, तेला बस बता। मोर जगह नहीं, तोर पापा जगह मांग लेबे। ओ हा नहीं देवय। हाँ, त मोर जगह नहीं हे पैसा वैसा। का होगे रे, काबर पैसा मांगत हस? कुछु नहीं गा, इसने मांगत हंव। का इसने बे, दारू पीहूं कहि ना? नहीं पियंव गा मैं हा दारू। काली तरिया पार में कैसे दारू पियत रहिस बे? कोन बोलिस हे मैं दारू पियत रहेंव? तोर बाप हरंव बेटा, मोला सब पता हे। मैं हा दारू नहीं पियत रहेंव। त दारू डिस्पोजल ला पकड़ के ओ मेर काय करत रहेव? वो ब्लैक शर्ट मन पियत रहिस हे, मैं चखना बस खाए बर गे रहेंव। का पता, कल चखना खा, आज दारू पीबे, वो पैसा ऐसे नहीं मिले कोई, चल जा। हाँ, मत दे, मत दे, ऐसे भी तोर मरे के बाद ये प्रॉपर्टी मोरे नाम होही। देखत हस साले ला, मोर मरे के इंतजार करत हे। चल जा बे ओती, तोर कोई पैसा ऐसे नहीं मिले। हाँ, मत दे, मत दे। एकर शादी न कराएच ला पड़ही, बहुत तपत साले। हाँ, सही कहा, डौकी आही सुधरही। तोर भाई जगन पूछत हंव, लड़की एकाध झिन होही त। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने के लिए। अरे वाह, ते बहुत अच्छा गाना गाथस बे। इही त मोर कला पगला, बाकी सब विज्ञान हे। कोन हरय रे सारा मन चैन से दारू भी पियन नहीं दे। अरे, ये तो भाटो हरय। हाँ, हेलो, पाँव परत हंव भाटो। खुशी रह रे सारा, खुशी रह। काय करत हस बे? कुछ नहीं भाटो, बस कुछ जरूरी काम निपटात हंव। तोर भांचा के शादी कराना हे, कोई लड़की होही पहचान में त बता। हवय ना भाटो, हवय। हाँ, कल त आबे त लड़की देखे बर जाबो। हाँ, हाँ, मैं कल आत हंव पक्का। ले रखत हंव। हाँ, हाँ। चल रखत हंव रे। कलोटरा ला तैयार होके रहेल कहिबे। तोर भाई काली आत हे, लड़की देखे बर जाबो। हाँ, मैं कहि दूहूँ। का होगे बे? कुछ नहीं बे, मोर भाटो हरय, काली लड़की देखे बर जाबो कहिके फोन लगाय रहिस। काकर बर बे? मोर भांचा बर। ले त जल्दी पीबे, फेर दारू गरम हो जाही, बर्फ डाले कोई मतलब नहीं होही। हाँ। देखा त टोटरा ला, तैयार होके रहेल कहे रहेंव त घूमे ल गे हे। घूमे बर नहीं, अपन संगवारी मन ला बुलाए बर गे हे। आते होही अभी। ए त आ गे। जल्दी चलो, टाइम मत करो। तुमन खुद साले लेट करत हव, हमन ला कहत हव। हमन तो कब के तैयार हो गे हन बे। ऐसे का, ले चलो त। मैं चलाहूं गा भाटो गाड़ी ला। चल बइठ भाटो। आराम से जाहू, आराम से चलाबे बे। हाँ, ते टेंशन मत ले। चल ना, गाड़ी चालू कर ना बे। ओ मोला जान दे न बे थोड़ा आगे। जाओ ना रे। हाँ, जात हन वो, जात। अरे आराम से चलाओ। हीरो बना। चल महूं जाहूं अब, ए जगह का करूं, घर के काम करूं। आराम से चला ना बे, कतना स्पीड चलात हस। भले 5 मिनट लेट पहुंचबो, लेकिन आराम से चला। आराम से तो चलात हंव 20 के स्पीड में। अउ कतना स्लो चलाऊं? के किलोमीटर हे रे गांव ओकर? यहाँ से करीब 20 किलोमीटर हे। हाँ, ले चल त। आदत व्यवहार कैसे घर वाला मन के? आदमी मन भी अच्छे हे, आदत व्यवहार मन भी अच्छे हे ओकर। हाँ, ले चल त। आज मिलन हे सोन परी ले, बड़ खुश हंव का होगे मोला। अरे वाह भाई, आज तो बहुत खुश लगत हस। त खुश नहीं रहूं बे, लाइफ में पहली बार लड़की देखे ल जात हंव त। तोरो बर लड़की देखे ल जाबे, तहूं अइसने खुश रहिबे। अबे ब्लैक शर्ट, तोर माल के का होइस रे? ओना का रे भाई, धोखा दे दिस। धोखा दे दिस काबर रे? एक दिन ना भाई मोर जगह पैसा मांगिस हवय। तहन बे? मोर जगह पैसा नहीं रहिस हे। हाँ, तहन? तहन का, दूसरा दिन ब्रेकअप बोल दिस हे। Oh no! माँ कसम भाई, ओ टुरी ना बहुत लूटिस हे रे। पेट्रोल तो पहले कहेंव बे मत पड़ रे ओ टुरी के चक्कर में कहिके, लेकिन मोर बात ला मानबे नहीं करिस हे। दे दिस ना बेटा आखिर धोखा। चल ना, छोड़ ना भाई, अब ओकर याद मत दिला। तोला बता ना बे जीसू, ओ दिन कैसे मार खाए हस? सही मार खाए हे। तबे सही मार खाए हे। का करत रहिस जीसू? अपन आइटम ला गाड़ी में बैठा घुमात रहिस हे। एकर आइटम के भाई देख डरिस, तहन बहुत मारिस एकरा ला। हाँ रे। त का होगे बे, मार खा गेंव ते। चलो बे, जल्दी चलो, साले भूख लगत, नाश्ता तो खाबो ती। हाँ बे, चल, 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 जल्दी लेके नाश्ता खाबो ती। एक बार गाड़ी ल उठा के चला ना बे। हाँ, हाँ। वाह भाई, वाह, वाह, एक नंबर मजा। हाँ भाई, हाँ, सही, खूब मजा। ए भाटो, इही घर हरय। इही घर हरय, ले चिल्लात। कोन हव जी, कोई हव का? आवाज जवाब दव ना। का होगे, काबर कुकुर जैसे चिल्लात हव? हमन सगा हरन जी, तोर पापा कहाँ हे? घर में हवय। बुला तो। बाबू, ए बाबू गो, कोन आए हे दे? कोन हरय? सकल से तो भिखारी कस दिखत हे, लेकिन सगा हरन कहात हे। ए का भाई, आते सब बेइज्जती होगे। भेज दे रे अंदर में। जाओ अंदर में बुलात हे। चल भाटो अंदर। हाँ, चलो बे अंदर। आओ बैठो का बैठो। आ भाटो। घर तो अच्छा हे रे। आओ ना बे, का तुमन ला अलग से बुलाय लगही? नहीं लगा, आप हन। काकर बर देखने का लड़की? ए दे, बीच में बैठ के हाँसत हे तेकरे बर। अच्छा, ये हरय लड़का। त लड़का से मैं कुछ सवाल पूछ सकत हूँ? हाँ, हाँ, काबर नहीं जी, पूछ सकत हस। हाँ, त ते दारू पीथस कि नहीं जी? मोला कहे हस गा? हाँ, हाँ, तुही ल कहात हूँ। हाँ, मैं तो पीथंव दारू अउ रोज पीथंव। एकर मतलब ते अच्छा पैसा कमाथस। मोर डहर ले रिश्ता पक्का हे। वैसे काय काम करथे? ए हा ठेकादार हरय गा, ठेकादार। ए हा बड़े-बड़े घर, पुल बनाए के ठेका लेथे। अइसे का? वैसे अभी तक के काय-काय बनाए हस गा? अंबुजा मॉल जानथस? अच्छा, ओला ते बनाए हस? नहीं, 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 ओला तो बनाए मिस्त्री मन हे। मतलब ते ठेका ले रेहेस बनाए के? नहीं, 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 ओकर बगल में एक ठो नरवा हे, अउ नरवा ऊपर एक ठो पुल हे। अच्छा, मतलब वो पुल ल ते बनाए हस? नहीं, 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 ओला बनाए तो मिस्त्री मन हे। अरे, मोर कहे के मतलब ते ले रहे ठेका बनाए के। ओ नरवा में ना एक नाली मिले हे 5 फीट के, ओला मैं बना रहे। चल छोड़ ओ मन ला, अउ ये बता खेत खार कतना कन हे? हमर मन के किथस गा? रुक जा बाबू, मैं बतात हूँ। हमर मन के खेत ना 49 कम 50 एकड़ हे। अइसे का? अबे ते कुछ ज्यादा नहीं बोलत हस? छोड़ ना बे, बोले में का जात हे। नहीं तो सगा हो, हमर डहर ले रिश्ता पक्का हे। अरे वाह, मजा आ गे भाई। अबे पहले लड़की तो देख ले, अब वो लड़की दिखाई के ना। हाँ, सही कहात हस रे। तो सगा हो, लड़की ल भेज दो ना, देखबो हमू मन कइसने हे, लइका मन भी देखबो कहात हे। हाँ, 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 बुलात हूँ, बुलात हूँ। कविता, ए बेटी, चाय पकड़ के आवो। हाँ बाबू, आत हूँ। ए दे इही हरे हमर बेटी। अरे वाह भाई, भौजी तो एक नंबर हे। अबे सही बात, एक नंबर दिखत भाई, माँ कसम। चुप बे साले हो। कइसे रे, लड़की पसंद हे कि नहीं हे? हवय ना बाबू, लड़की पसंद हे। तोला नोनी, लड़का पसंद हे कि नहीं हे? लड़का थोड़ा करिया हे, लेकिन काम धाम तो अच्छा करथे, चलही। ले सगा, हमरो डहर ले रिश्ता पक्का हे।